11 महीना बीत जाए के बाद घलो आंगनबाड़ी कार्यकर्ता अउ सहायिका पद के भर्ती म होए गड़बड़ी के जांच नइ होवत हे, जबकि महिला एवं बाल विकास विभाग ह अपन गलती स्वीकार करत हुए भर्ती ला निरस्त करे बर एसडीएम ला मामला भी सौंप दिए हे। देखव रिपोर्ट। दरअसल ये पूरा मामला बलौदाबाजार जिला के बिलाईगढ़ ब्लॉक के आय, जिहां महिला एवं बाल विकास विभाग ह 13 जुलाई 2018 के आंगनबाड़ी कार्यकर्ता अउ सहायिका पद के भर्ती करे रहिस, जेमा गड़बड़ी करे के मामला भी सामने आए रहिस, जेकर बाद हितेश जायसवाल के द्वारा आरटीआई के तहत जानकारी मांगे गए रहिस। जानकारी म गड़बड़ी होए के खुलासा होइस। अगर आरटीआई आवेदक हितेश जायसवाल के मानिन, त 26 जून 2018 के बलौदाबाजार कलेक्टर अउ महिला बाल विकास अधिकारी द्वारा भर्ती म गड़बड़ी मानत हुए 13 जुलाई 2018 के बिलाईगढ़ एसडीएम ल भर्ती निरस्त करे बर पत्र सौंपे गए रहिस, लेकिन एसडीएम के द्वारा 11 महीना बीत जाए के बाद अभी तक कोनो कार्रवाई नइ करे गए हे। उहें, बिलाईगढ़ एसडीएम जानकारी दिस के जांच करके आगे कार्रवाई बर नगर पंचायत सीएमओ ल भेज दिए गए हे। फेर नगर पंचायत बिलाईगढ़ के सीएमओ ले कार्रवाई के जानकारी नइ ले गिस, त ओ बताइस के आंगनबाड़ी भर्ती म गड़बड़ी ल लेके बाल विकास अउ परियोजना ल दू बार लेटर जारी करे जा चुके हे, फेर ओ मन का करत हे, अभी तक मोला कोनो प्रकार के कोई जवाब नइ दिए गए हे। एकर जानकारी मैं एसडीएम ल घलो दे चुके हंव। बिलाईगढ़ नगर पंचायत में पिछले वर्ष 2018 में आंगनबाड़ी कार्यकर्ता एवं सहायिका पद की भर्ती की गई थी, जिसमें सूचना का अधिकार तहत जानकारी मांगा था, जिसमें बहुत सारी गड़बड़ी पाई गई थी। उसके बाद मैंने कलेक्टर जन दर्शन में और एसडीएम में शिकायत किया गया था। उसके बाद शिकायत के बाद परियोजना अधिकारी बिलाईगढ़ ने अपने गलती स्वीकार करते हुए एसडीएम बिलाईगढ़ को एक पत्र जारी किया गया था, जिसमें पांच वार्डों को नियुक्ति निरस्त करने के लिए, लेकिन आज तक न तो नियुक्ति निरस्त की गई है, न तो संबंधित व्यक्तियों पर कार्रवाई की गई है। कि एसडीएम सर, हाँ, मात्र दो ठो अपील प्रकरण था, उसमें एक का वार्ड क्रमांक 8 का नियुक्ति निरस्त किया गया है, लेकिन अभी तक उस आदेश का पालन भी नहीं हुआ है। एक माह हो गया, उसके बाद भी उसका पालन भी नहीं हुआ है। न्याय के लिए हताश हो गया हूँ और मैं एसडीएम न्यायालय और कलेक्टर जन दर्शन में भी चक्कर लगाते लगाते थक गया हूँ। आखिर मैं जाऊँ तो जाऊँ कहाँ? आज मुझे न्याय के लिए, मतलब, तरसा रहे हैं लोग। अइसे म अब सबले बड़े सवाल ए हे के महिला बाल विकास अधिकारी हर जब जांच के बाद आंगनबाड़ी भर्ती म गड़बड़ी मानत हुए भर्ती निरस्तीकरण करे बर बिलाईगढ़ एसडीएम ल सौंप दिए हे, ओकर बावजूद 11 महीना बीत जाना अउ कोनो कार्रवाई न होना कई प्रकार के सवाल खड़ा करत हे। आखिरकार जांच काबर पूर्ण नइ किए जात हे, या फिर जिम्मेदार अधिकारी मन जानबूझ के मामला ल दबाए के कोशिश करत हे, ये सोचनीय विषय हे। बिलाईगढ़ ले डिजिटल रिपोर्टर संदीप पटेल के रिपोर्ट।